मोर संग सेटिंग हो जाते कहत रहे। मार खाबे का रे? तोर पाँव परत हंव, मोर संग सेटिंग हो जाते। कल वैलेंटाइन डे हे रे, कल स्कूल में भारी भीड़ रही तइसे लागत हे। जेन ह साल म एको बार स्कूल नइ गे हे, तेनो ह कल जाही। एको झन कहूँ लटक, एक लटक जाही कहिके। जेखर पहिली ले सेटिंग हे यार, तेन मन झन जाहा भाई स्कूल कल। काबर रे? हमू मन ला एको बार मौका देवा। अबे जाबो रे। झन जाहा भाई, तुंहर रहत ले हमला कोनो टूरी मन देखय नहीं। त हम का करिन बे? सारे हो, भुंजाय सही मुंह ला धर के जाहा त कोन टूरी तुंहला देखही रे? हमर सही बने टेस टास म जाय करा। कतको पहिन ओढ़ के जाथन यार, तभो नइ देखय। ले बे, मैं अपन सेटिंग ले तोर बर जुगाड़ करवात हंव। ए दे रे, मोर सेटिंग के नाम लेवत देरी रहिस, ओखरे फोन आवत हे। ले तो तैं गोठिया। स्पीकर ऑन करके बात कर ना भाई, महूं सुन लेतेंव यार, कइसे गोठियाथा तेन ला। ले रे, तुहू मन का याद रखिहा, स्पीकर ऑन करके बात करत हंव। हेलो, बोल रे मोर फूलमती। मोला फूलमती झन कहे कर भाई, मोर फूलमती नाम नइ हे। अरे, दूसर नंबर के सेटिंग रे, अभी फंस गे रहेंव। का हो गे रे, फूलमती कहि देंव त? किन्नी मुंह के हवस तेन म अतका पन हे, सुघर रहिते त तो अउ कइसे करते? चल रख, नइ करंव बात तोर संग मैं। कई झन टूरी के नंबर हे का भाई तोर में? एको झन के नंबर दे ना यार, महूं बात करके देखतेंव। रुक जा रे, एक झन सुरपणखा नाक के टूरी के नंबर रहिस हे। नहीं यार, ओखर नंबर झन दे, सुघर सही के दे। दे टूरी के नंबर ल देथंव रे, फेर ए भारी हिंदी में गोठियाथे भाई, बात करे जानबे त रख। नहीं भाई, एखरे नंबर ल दे यार। ले लिख, 80 खस्सी 2 कोरी। भारी नंबर हे भाई। ले मैं अकेल्ला म जाके बात करिहंव। हव, कर लेबे फेर बताबे। लेवा त हमन जात हन, तुमन बात करा। अही अच्छा समय हे, बइठ के गोठिया लेथंव। का नंबर बताइस हे? हाँ, 80 खस्सी 2 कोरी। हेलो, कोन बोलत हस? तैं कोन अच रे टूरा? पहिली तैं बता, आघू ले तैं ह लगाए हस। मैं ह संतोष हंव अपन गांव के। कोन अपन गांव के रे? भैंसा कछार ले वो। भैंसा कछार के भैंसा, जा लेवा म बूड़, मोर में काबर लगाए हस? तैं कोन गांव के अच कहिथंव वो? तोला काबर बताहंव रे, मैं ह कोनो गांव के रहंव। बता देबे त का होही वो, एतका प्यार से पूछत हंव त। ले बता देथंव, मोर नांव पिंकी पांडे हे। त तैं ह महाराजिन अच ओ? हव रे। पाँव परत हंव त। खुश रह। काय बर लगाए हस बता, अउ मोर नंबर ल कहाँ ले पाए हस? कल वैलेंटाइन डे हो। त कइसे करंव? मोर संग सेटिंग हो जाते कहत रहे। मार खाबे का रे? तोर पाँव परत हंव, मोर संग सेटिंग हो जाते। रख तो रे फोन ला, नहीं ते मार खाबे ढंग से। थोर बहुत पैसा भले ले लेते हो, फेर सेटिंग हो जा। ओहो, काट दिस का रे? ए टूरी लगथे लाइन म नइ आय, दूसर जुगाड़ करे ल पड़ही। जात हंव, दूसर नंबर मांगहूं। कइसे रे, का होइस नंबर दे रहेंव तेखर? नइ होइस यार सेटिंग, भारी पाँव हाथ जोड़ डरे हंव तभो ले। अबे साले, पाँव पैलगी करे म नइ होवय रे। त कइसे म होथे? सेखी मारे ल परथे रे। दे लगा नंबर, मैं बात करके देखत हंव। का हे नंबर रे? हाँ, 80 खस्सी दो कोरी। हाय पिंकी। हाय। अभी लाइन में आ गे तइसे लागत हे रे। अउ का करत हस? आज हग डे ना? हाँ। त मैं वही करत हँव। छी वा। का छी रे, बिहनिया बिहनिया ले काय बर लगाए हस? मोर दोस्त फोन लगाए रहिस का? हव। त काय बात करे हा? काय बात करतेंव मैं ओखर संग रे? बने बात नइ करे हो, ए टूरा ह ना छेरिया आँखी के हे। त तहीं कोन से मार बड़े आँखी के हस? तभो ले वो, मैं एखर ले थोड़ा सुघर दिखथंव। त कइसे करंव? एखर संग सेटिंग नइ होय हस, त मोर संग हो जाते कहत रहेंव। चल भाग रे कुकुर हो, मैं अइसन नइ करंव। हमर गांव के ओ डेवा मुंह के टूरा संग बात करथस तेन ला हम नइ जानन का? ओइसन नइ करंव कहिके सेखी मारत हे। कोन डेवा मुंह के कहिथस रे? जेन ह मिथुन नाम से बात करथे, ओ ह डेवा मुंह के हे रे। हव। बिना देखे प्यार करबे त अइसने नइ होहत का? ओखर ले सुघर तो हमन हन। बने बता दे अरे। आज ले मैं ओखर संग बात नइ करंव। त हमर संग बात करबे? हव। आज ले मैं तुंहरे संग बात करिहंव। दे तो थोड़क मोला रे। हमर संग बात करबे ना, त वो डोकरी सही खेत ला वो तोर नाम चघा देबो। सही रे? हाँ वो। ले त मैं पटवारी धर के आत हंव। हाँ, आ जा। ले रख दे अब। तहूँ भारी झेले जानथस रे। तोरे ला तो सुन सुन के सीखे हंव अभी। चल अब घर, कल बर स्कूल जाए के तैयारी करबो। कल स्कूल म मस्त वैलेंटाइन डे मनाबो अउ एको झन ला प्रपोज करके देखबो। चल कल जल्दी तैयार होबे। हाँ। संगवारी हो, हमर काम हे मस्ती मजाक के, वैलेन फैलेंटाइन डे के चक्कर म झन रहिहा। हमन भले कल स्कूल जाबो कहत हन, कल हमन तिंवरा लुए ल जाबो। तहूँ कुछ बोलबे रे लास्ट म? मैं हा एक ठन शायरी सुना दंव का गा? सुना ना रे। लिफ्ट में चलता था, अब सीढ़ी पे आ गया हूँ, और वैलेंटाइन डे पे इतने हुए खर्चे कि अब सीधा सिगरेट से बीड़ी पे आ गया हूँ। वाह, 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 वाह। त संगवारी हो, अगर हमर वीडियो ह पसंद आइस होही, त हमर वीडियो ला लाइक अउ सब्सक्राइब कर देहा।